ॐ सप्त अस्यासां परिदया त्रिसप्त समिधा कृता देवा कारण ईश्वराय तस्मै नमः विघ्नविनाशनाय ॐ तद्विष्णु परमं पदा सदा पश्यन्ति सूरया दिवीव चक्षुरा ततं सर्विप्रास विपन्यवजग्रवं कुसुमिन्दते विष्णुर्य परमं पदा ॐ कृष्णमच्युतानन्दगणः कृष्णादिपुरुषकृष्णपुरुषोत्तमो कृष्णावग्रमादिमूलं कृष्णसागरकर्यः कृष्णकथांकित अदिसमुखप्रभुपूज्यः कृष्णनादिस्तस्मै अजनन्तर्बाह्ययं मङ्गलतल्लभते कृति पुरोतु स्वस्ति मे कृष्ण सर्वलोकेश्वरेश्वर कृष्णदाय सुखबन्धु स्वस्ति मे लोकपावना कृष्ण ममाय सर्वत्र स्वस्ति कुर्याति आसमन्तदाय सदा कर्ति सर्वविघ्नविनाशना अथ श्रीकुसुमोपमेय कन्तिमनुकूलकदम्बमूलवर्ति नम गोपविदोबलाशललितनोति मङ्गलानि देवः कृष्णकरोति कल्याणं कंसकुञ्जरिकेसरी कालिन्दीजलकल्लोलाकुलोहलाकुतूहला माधव माधव वाचि माधव माधव हृदय स्मरन्ति सर्वकार्येषु माधवम् तापस्तेषं जयस्तेषं कुतस्तेषं पराभवायेषं इन्दुवरेषां हृदयस्वजनार्दना मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनं मङ्गलं ऋषिकेशय मङ्गलायतनो हरि विष्णुचरणमात्रेण कृष्णस्मरणाद्दरे सर्वविघ्नानि नश्यन्ति मङ्गलं शान्तसंशया सत्यं कलियुगविप्रश हरे नाम मङ्गलं परं स्वस्तायं नीनं नस्त्येव गतिरन्यता पुण्डरीकाक्ष गोविन्द माधवादिंसया स्मरेत् तस्यास्यान् मङ्गलं सर्वकर्मादौ विघ्ननाशनं मंगलायतनं कृष्णं गोविन्दं गुरुदासं माधवं पुण्डरीकाक्षं विष्णुनदायनं हरिं वासुदेवं जगन्नाथम् अच्युतं मधुसूदनं तथा मुकुन्दनन्तनीया स्मरेत् प्रथमं सुधि कर्त सर्वत्र सुतरां मङ्गलानन्तकर्मणः भगवन्त हरे कृष्णा हरे कृष्णा Krishna
Vallabhaya Swaha. Klim Krishnaya Govindaya Govindana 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 Vallabhaya Swaha. Klim Krishnaya Govindaya Govindana